जय भोजपुरी का हलवा आशा करतानी का आप लोग बहुत बढ़िया होखम जा। हम आप लोग के भाई बेटा दोस्त जी तिवारी जी आप लोग के ए रिव्यू सेशन में ए रिव्यू वीडियो में स्वागत बा। अपना भाषा भोजपुरी में आप लोग के बतावे जा रहल बानी और पहला बार ऐसे तो रिव्यू बहुत पहले आप लोग के बीच में कई गो देले बानी, बहुत पहले साल के बात हो गई, लेकिन फिर एक बार आप लोग के भाषा में देसी अंदाज में रिव्यू लेके आइल बानी। बम बम लागतार खेसारी लाल यादव जी के नया गाना रिलीज हो गइल बा, जौना के रिएक्शन जी तिवारी जी का ऑफिशियल चैनल यानी हमारा ऑफिशियल चैनल पे रिलीज हो गइल बा, जरूर देखी जा। कुमार अनिकेत के साथे भी जबरदस्त तरीके से हमें रिएक्शन कर गइल बा, मजा आ रहल बा, रिलीज हो चुकल बा। लेकिन आप लोग के बीच में लेके हाजिर बानी अपना अंदाज में, देसी अंदाज में, भोजपुरी भाषा में रिव्यू हो गाना के बारे में। गाना में का खासियत बा, का कमी बा, का ओकरा में नयापन बा, आ का कुछ पुरान बा, खींचल गइल बा, ए बारे में थोड़ा थोड़ा करके डिस्कस हुई। आप लोग कुछ माफ करम जाओ अगर कमी लौकी, काहे के पहला बार कोशिश करत तनी, ढेर दिन के बाद कोशिश करम अच्छा बनावे के। बाकी आवे वाला दिन में जितना भी रिव्यू आई, जितना भी अगर जौन भी गाना हमरा नजर में डिजर्व करी, काहे कि आजकल भोजपुरी के भैया 50% से भी ज्यादा गाना वीडियो ऐसा बनत तरह से जौन की डिजर्व करत तरह से ओकरा पर रिव्यू कइल जाओ, ओकरा बारे में सही गलत के बात कइल जाओ। काहे कि ओकर बनावे वाला टीम चाहता कि हमरा काम के केहू सराहना भी करे, कटाक्ष भी करे। एगो फिल्म और इंडस्ट्री के जे भी जौन भी मतलब काम बाटे ओकरा बारे में खाली अच्छाई ही कहल जी तो काम ना चली, ओकर बुराई भी कहल जरूरी बा अगर सच में कमी बा तो। ताकि थोड़े देर खातिर बुरा लागेला, हर एक्टर जे भी एगो सच्चा एक्टर बा, आर्टिस्ट बा, उ चाहेला कि हमरा काम के बारे में बड़ाई भी होके, अगर सच में गलती बा तो कमी भी देखाओ जाओ ताकि ओकरा पे काम करे। सच सुने में थोड़ा बुरा लागेला लेकिन बाद में ऊपर काम कइल जाला। जी भैया, तो लेके हाजिर बानी बम बम लागत रहा। खेसारी लाल यादव जी के एक तरफ से देखल जाऊं बड़ा दिन बाद बैक हो चुकल बा गाने के साथ, और ये गाना जमीनी स्तर पे भी बहुत ज्यादा बाजे वाला बा। काहे के माहौल तो सन के लागता, प्यार यूट्यूब पे भी, फेसबुक पे भी, रील पे भी उनका के जबरदस्त बखूबी बहुत ज्यादा मिल रहा बा। बम बम लागता रहा, बहुत जबरदस्त गाना बा, जिमे खेसारी लाल यादव जी के साथे बखूबी साथ देले बाड़ी रक्षा गुप्ता जी। जी भैया, रक्षा गुप्ता के एक्सप्रेशन, लुक और खेसारी लाल यादव जी के एक गाना में जौन स्टोरी बा, ओ में जौन उनकर रोल बा, ओ में बखूबी जमता लोग। रक्षा गुप्ता और खेसारी लाल यादव जी के जोड़ी बहुत अच्छा लगा था। पहला बार हम रक्षा गुप्ता के में देखले बानी, जब उनकर एक्सप्रेशन हमारा दिल के छू गया। जौन देसी हमनी के बिहार यूपी हमनी के समाज के जौन देसी हमनी के माई बहन बा लोग, जौन लुक में लागे लालो, जौन एक्सप्रेशन, जौन भाव धर लालो, एकदम बखूबी निभैले बाड़ी। और खेसारी लाल यादव जी के साथ ताल से ताल मिलैले बाड़ी। और एक चीज, एक आदमी को और इग्नोर नहीं के करे लायक, खुशी कक्कड़, जेकर मैटरवे ही वायरल बाटे। बम बम लागत रहा, गौन लभर बम हमारे कैसे दो लागत रहा गाना, हमारे याद नहीं के, सुनले बानी लेकिन अभी याद नहीं के आवत। तो उ गाना भी खुशी कक्कड़ के आवाज एकदम चार चांद लगा देता, बहुत मस्त लागता सुने में। मतलब तीनों आदमी के काम जबरदस्त लागता। और एक बारे में अगर बात कल जानू तो गाना के सबसे ज्यादा अगर कुछ दिल छुअता तू बाटे भैया डांस। कोरियोग्राफर साहब के हम डिस्क्रिप्शन में नाम खोजत रह गनी है लेकिन मिलल है ना, लेकिन डांस जौन बानू दिल के छू जाता। वो कहवा जब स्टेप आवता, देखी लिख के रखले बानी, जुग जुग जियत रह धन हो निके ना, जौन गाना बाटे नाचो तनी छोड़ी के लाज आश्रम, बम बम लागता रह। गजब के स्टेप बा भैया, दिल के छू जाता। जब वो स्टेप मुखड़ा अंतरा, दोनों अंतरा में जब ये स्टेप रक्षा गुप्ता करता रही तो खेसारी लाल यादव भी फेल लागता रहे। जौना तरीका से रक्षा गुप्ता स्टेप के कैले बाड़ी, मजा आ जाता, दिल के छुअता, बार बार देखे के मन करता। ये गाना के शूटिंग भी जबरदस्त भइल बा, लोकेशन भी अच्छा बा, और गाना में जौन ये गाना के जौन शब्द बा, जौन फील बा, जौन भाव बा, जौन स्टोरी बा, इह पर जौना तरीका से स्टोरी के निभावल गइल बा, गढ़ल गइल बा, उहो कमाल के बा। डायरेक्टर साहब के पवन पाल जी एक डायरेक्टर बड़े, बहुत बहुत धन्यवाद, बधाई, का गजब के आप काम कैले बानी। जी हाँ, आप लोग बता दी लिरिक्स अखिलेश कश्यप जी लिखले बड़े, जे की अखिलेश कहर कहले जाला। खेसारी जी और अखिलेश कहर के इंतजार बहुत दिन से खेसारी लाल यादव के फैंस और भोजपुरिया समाज करत रहे। बखूबी उ आ चुकल बाटे। ग्लोबल जंक्शन से गाना बा, आप लोग के पता बा कि ग्लोबल जंक्शन से ही प्रॉब्लम चल रहा बा खेसारी लाल यादव जी के, जौन भी दिक्कत हो अंदरूनी मामला बा, पूरा एकरा बारे में हमरा पतो नहीं खे, ना ही ये टॉपिक पे बात होता। बस इतना बात बा के ग्लोबल जंक्शन से बैक टू बैक खेसारी लाल यादव जी के कई गो गाना आगिल बा, बहुत सारा गाना एल्बम, एक दो गो गाना और भी बा जौन के बारे में चर्चा कइल जा सकता। आप लोग नीचे कमेंट सेक्शन में
जरूर बताइम जाके कौना गाना पर चर्चा होके कौना गाना का रिव्यू जानल चाहता नहीं। तो खेसारी लाल यादव जी के सब मिला के गाना बहुत शानदार बा, सुने लायक गाना बा, गाना बाजबो करी, हो सकता मंदिर पे ज्यादा ना बाजे, उतना ना भक्ति में फील नहीं देत, लेकिन जौन देखी सावन ह और भोजपुरी हमनी के इंडस्ट्री में अक्सर ही हमनी के भक्ति के साथ श्रृंगार रस के भी घोलल जाला। तुहे युवा दिल के पति पत्नी के सावन के महीना में घर में बजावे लायक, सुने लायक गाना बाटे, मजेदार बाटे, देखे लायक, बार बार देखे लायक, बार बार सुने लायक गाना बाटे। ऐसा मैटर पे बा, ऐसा लिरिक्स बा के जेके बार बार ये गाना के सिर्फ मुखड़ा ही दिल नहीं के छुअत, बम बम लागत रहे, लिरिक्स भी आपके दिल छू जाता। लिरिक्स एकदम सच्चाई के दिखावता, जौन पति पत्नी के बीच में सच्चाई होला, जौन एगो पति कुछ करे जा रहा बा, में का में भाव आवता के सावन में बोलबम जाए के तैयारी करत तारे, देवघर जाए के तैयारी करत तारे, ओमे पत्नी के देखा रहल बड़े के देखो हम टी शर्ट खरीद के लेल बनी जा रहल बानी, तो फिर पत्नी भी बड़ाई करत तारी का गजब लागत तारा, बम लागत तारा। यही स्टोरी पे बेस्ड बाटे वीडियो, जौन की बहुत जबरदस्त लागता। और एकरा बारे में कुछ बात कर ली जाओ, ज्यादा देर हो जाता, कोशिश हम ना के लिए नहीं का, हमरा तनिको विश्वास ना रहे भैया कितना देर जा सकता है रिव्यू, लेकिन का कहते दिल से जौन भी बाटे दिल से आप लोग बताओ तनी, दिल से बड़ाई करो तनी, वो गाना के एक बार ना कई बार देखला पर तब आप लोग के बीच में कुछ लेके आइल, तो मेहनत के जरूर ज्यादा से ज्यादा शेयर करम दा, आशीर्वाद बनाइम जा, और आगे भी एकरा से भी बेहतरीन तरीका से आप लोग भी पेश कई जाई। आप बताइबे कनी है कि लिरिक्स भी बहुत जबरदस्त बा। एगो और में सवाल छूट जाता हमनी के, खेसारी लाल यादव जी के टी शर्ट पे एगो सवाल लिखल बा, बर्बरी लिखल बा के बर्बेरी लिखल बा, पता नहीं है लंदन इंग्लैंड लिखल बा। जी भैया लंदन इंग्लैंड बर्बरी उ का लिखल बा, कौन कंपनी के ह, आ टी शर्ट पे तो बोलबम लिखल जाला, लेकिन ई जो लिखल बानू आप लोग सब कोई नोट कर ले हम जा, इस सवाल सबके मन में बाटे, और इस सवाल के जवाब कमेंट बॉक्स में मिल सकता, आप लोग कमेंट करी जा ज्यादा से ज्यादा। हमरो नहीं के पता काहे के कोनो कंपनी हुई, टी शर्ट के कंपनी हुई जौन की प्रमोशन या प्रचार कल गई हुई खेसारी लाल यादव जी के माध्यम से और ये गाना के माध्यम से। बाकी पूरे टीम के बधाई बा, बहुत जबरदस्त गाना बा, खेसारी लाल यादव जी आपके भी बधाई बा। जय भोजपुरी एकता बना के रखी जा, और एक गाना के 5 में से 4 स्टार बाटे, बहुत जबरदस्त बाटे। जय भोजपुरी।